छात्रों में खबर इंदालत पीपी जनरल सेक्रेटरी थरपारकर दोस्त मोहम्मद रायमू जो मुबारक रंद में जलसे की खिताब थरपारकर बल्दियाती इलेक्शन में पीपी अक्सरियत से सीटूं खटियों आहिनि। यूनियन काउंसिल हीरार जी अवाम से पीपी मुकम्मिल तरह से गड आए। यूनियन हीरार पीपी जो आमिर के दौर खां गड रहियो हुए उन मौके ते न अवामी न्यूज़ से ॻाल्हाईंदे चयो त भाईजान जे ॾिसो त इते तक़रीबन 27 यूनियन काउंसिलूं आहिनि छाछरो ऐं डायली ॿिन्ही में। ऐं हिते 2 टाउन कमेटियूं हुयूं, हुन में हिकिड़ी असां टाउन कमेटी अनअपोज़ कई है ऐं हिकिड़ी टाउन कमेटी असां विन कई है। ऐं उन 27 यूनियन काउंसिल में 25 यूनियन काउंसिलूं असां विन कयूं आहिनि। सिर्फ़ु हिकिड़ी हीरार ऐं तड़हमीर पाकिस्तान हीरार तो नतीजो विच में आहे, तड़हमीर सिर्फ़ु पाकिस्तान पीपल्स पार्टी हाराई है। त जेकॾहिं इते पाकिस्तान पीपल्स पार्टी जो नामज़द उम्मीदवारनि जी केरु मुखालफ़त करे थो त उनजो पार्टी लाज़मी यकीन नोटिस वठंदी। ऐं असीं हिते जेके पाकिस्तान पीपल्स पार्टी नामज़द कयो आहे फर्स्ट डे खां वठी उन सां गॾु आहियूं, उन सां राब्ते में आहियूं। ऐं असीं कॾहिं बि छो त असीं पाकिस्तान पीपल्स पार्टी जो हिसो आहियूं। पाकिस्तान पीपल्स पार्टी जेके बि नामज़द कंदी असांजी कोशिश हूंदी असीं उन्हनि खे कामयाबु करियूं। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।